छोला भटूरा बनैनी है माँ। ना हम अभी नहीं की खैले, यहाँ के खा लेम तब न हम खाएब। ठीक बा। कन्या ससुराल के सब बात नैहर ना कहल जाला, मिनटो मिनटो बात पहुँचाव तारू, ऐसे शिकायत होला। ये समझ में ना कर ली, हर बात पहुँचा देवली नैहर। ठीक बा मम्मी जी। हाँ माँ, पापा जी बाजार से आ गई नी, काका सब्जी लिए नहीं है। हाँ तोहरो दामाद तो कोबी लिया रहलन काले। हाँ माँ, हम ढेर ना बतियाम ना तो कुछ मुंह से निकल जाये। वैसे भी मम्मी जी मना कैली है कि ससुराल के बाद सब नैहर ना कहे के, ना तो शिकायत हो जाई। इहो बतवा तो कहिए देलू, तो बाकी का छोड़ लू। आदत से मजबूर बड़ी एकदम। इहो बात बतावे करलो का तारा। एके गो तो भगना बा हमार, गइरनिया बैंक से पैसा निकाले, लेकिन पैसा निकलबे ना कइला कि एकरा के दी। फिर दूसरा बेर आएम तो तोरा के देम पैसा। मामा जी मेरा रुकी। हाईली स्कैन कर दी। मम्मी के अकाउंट में चल दे, हम मम्मी से पैसा ले लें। हाईटेक दुनिया बा, बहाना ना चल। कैसन खाना बनैले बारू, तनिको स्वाद नहीं खे में। मम्मी जी राउर जीभ के टेस्ट खराब हो गइल बा। ये खाना सब कोई खैला खता अच्छा लागल हो, रउआ खराब लागता। चली तो रउआ के एगो डॉक्टर भी ले चलता नहीं। चले ना जानी अंगनवे टेर, हमार जीभ खराब हो गइल बा। चलो तक हमें डॉक्टर भी ले चलता रू, हमू चलत नहीं। चली। बताइए क्या समस्या है? देखी ना डॉक्टर साहब, कितनो अच्छा अच्छा खाना बना देता नहीं, आ घर भर के लोग के अच्छा खाना लागता, लेकिन हमरा सास के खाना अच्छे नहीं खिलागत। देखी तो इनका जीभ में काम भइल बा। माता जी जीभ दिखाइए। समस्या तो गंभीर है। हैं? गंभीर बीमारी बा? हाँ, इसका मात्र एक ही इलाज है। कौन सी डॉक्टर साहब? कि खाना खुद से बना के खाना होगा, बहू के हाथ का खाना नहीं खाना है, तभी ये गंभीर बीमारी ठीक होगा। नानू डॉक्टर साहब, खाना तो हमारे पतो अच्छे बनावेली, हम जानबूझ के बोले नहीं कि खराब बनाओ तरी कि मन ना बढ़ी। ए जी रउआ कितना गो रोटी खाएम? हमार रोटी खाए के मन नहीं करा। मम्मी जी रउआ ला कितना गो रोटी बनी? आज रोटी ना बनी। अरे ये बातों ना सुन लो का भाग गए। अच्छा भला आज रोटी ना बेले के पड़ल। बाप रे बाप, बड़ा मेहनत लागेला बनावे में रोटी। आराम से चावल चढ़ाएम कुकर में, 2 सीटी लागी अब बन जाई। अच्छा के आराम करेम पूरा। कन्या चावल काहे बिना तरू, सवेरे सवेरे भात के खाई। मम्मी जी रउए नु कहनी रोटी ना बनी। अरे रोटी नु ना बनी, तू तो आधा बात सुनबू आधा बात ना सुनबू। अरे हमनी के दोनों माई बेटा नु सुबेरे प्लान बनैले रहनी सन कि आज रोटी ना खाएम सन, पराठा खाएम। अपना सास के का कइले बारे की खिसियाल बड़ी, कह तारी कि रउआ बेटी के ना बुलाएम, रखी अपने लगे। जान तरे माई, अंधेरा में गईली उनकर गोड़ दबावे, बस गलती से गोड़ के जगह गर्दन पे हाथ पड़ गई, गर्दन में मुँह चुक गई। कन्या छोड़ दो, तो ऐसा जुग आ गइल बा कि एकदम पतो लोग तो लाज शरम धो के पी गइल बा। एगो हमनी के जमाना रहे कि साड़ी पहनत रहे आदमी, हाथना तना घूब तान के रहत रहे, आ सलवार सूट पहन लेता रू तो कम से कम सलवारो सूट पहनता रू तो मुड़ी पर दुपट्टा ओढ़ के आ ससुर के चाय दो। ठीक है मम्मी जी। घूकता ना ससुर के सामने एंगा पतो के ना जाए के चाहिए, मुंह उघार के। जड़ गल, पूरा जड़ गल। का भइल? मम्मी जी उन्ना लौकल ह, चाय लेके गिर गई नहीं हो। अरे बाप रे बाप, जड़ गल पूरा। बाप रे बाप, आजकल के जमाना के लड़की के घूक ताने के कह दो तो आदमी के मुआइए दिहन सन। तारा के तो घूक ताने के कहल एकदम महंगा पड़ गई। आज के बाद घूक मत तनियो जा। वाह बेटा वाह, मेहरारू के पंखा हाँकल जाता, जा मेहरी के गुला।
तो का करी? कहती है गर्मी ढेर बा, अगर एसी ना लगवाएम तो खाना ना बनाए। मम्मी जी बड़ा गर्मी होता है, एसी लगवा दी ना। एसी एसी 1-2 पैसा में मिलेला का? ढेर फुटानी धैले बा, जा पंखा हाँ को। माँ दीदिया फोन कर ले रखियो, कहती है कि आई एज बा, गर्मी के छुट्टी बा ओकरा लड़का सन के। तो दीदिया होतिया? हाँ बाप रे बाप, हे गर्मी में उ कैसे रही रे यहाँ? उ तो 1 मिनट बिना एसी के ना रहेले, ओकरा यहाँ एसी बा। ए बाबू एक काम कर, जो हमार पासबुक ले ले आ जाके एसी खरीद लिया पैसा उठा के। ठीक बा। यदि सच में आओ तरीका दीदी? ना अब एसी के मजा लो।